पुष्प छोतेरमू मोक्ष ने अविरोधता प्रभु चरण कमण मामों को मुझे मास्तक भावे भक्ति नहीं हो जो था गोपाल जी भटके परमपुरुष समागम जीवसायं मु मोक्षो ते उपास्या विना ते विना मणेना सम्यक् ज्ञान थे क्या थे पामो नहि बीजे धामो ते त्रणे अभेदे मोक्ष मार्ग नानी से जन्म जराने मरण सेतु दुख मरणमुख्य दुःखेतु ते दुःख नो आत्य भावशिरिते ते ना नाम जाति जीवभर्ते विपरीते विपरीतौ

शमन आदि जण सकते जीव पुरुषार्थ ज कार्य निव्यति स्वाधीन ज पुरुषार्थ गणी संतो उपदेशे सुनिय उद्यम करता काढ लति जीवलेशे पुरुषार्थ कर्यावण क्याते

कर्म विचारे जोड़े तो निर्णय सा जो बने कर्म स तोड़े जीता सुन में मोहणे समकीतने समकीत विना दीक्षा पढ़ दे गुरु तो मुख्य देय दोषकार मनो कोई ए भूल खरे खरे तारे ते ना जोई संसार कार्य मा हते न पुरुषार्थ सिद्धि

वचन तमारो साचूं हजी शंका उर छे उतर जे नो या तुम जो द्रव्यक

ये भवमा जीव पा क्या दुख है तो सुविचार ते सुख जा में ज्योतिव्र उदय राधिक स्वनिर्णय जो तो कर्म मंद थई दर्शन मोह घटे जो खास तत्व निर्णय आर्य जीवे कर फड़ फण सम्यग दर्शन आपो आप थवानो लय सम जग दर्शन आत्मा गादिक दे के विधाति प्रती आत्मात जो शक्ति शारिद्र मोहति अजिरा गिदि से कदि तीव्र मंद वैराग्यादिक भावविषये राघे ए शुभ उपयोगे वर्तनमोहो पुरुषार्थवध्ये शिव देश सर्वप्रतिधातो घर में पुरुषार्थ व गरवपाये नाशे सहजात्मस्वरूपे शीतलय माशे उपदेशनिमित्ते जीवपुरुषार्थ करे जो कर्म प्रवाहे वहीन पुरुषार्थी सरिता निरे जन धे महे जीविता कुण्डा जडमा नहीं जोर जीवन चाले के नहीं तो जा तो अति रेते मन कई तीव्र उदयमा बन तो उपदेश सुनी कई मंद उदयमा कर तू उपदेश सुनी कई मंद उदय